ꯂꯥꯏꯖꯅ ꯑꯩ ꯆꯪꯍꯧꯕꯅ ꯐꯔꯅꯤ ꯎꯌꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯀꯣꯟꯅ ꯑꯃꯨꯛ ꯊꯦꯡꯅꯔꯁꯦ ꯒꯨꯗ ꯕꯥꯏ ꯑꯗꯨ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯥꯏꯖ ꯏꯃꯨꯡꯗ ꯆꯪꯂꯛꯏ ꯒꯨꯟꯆꯦꯟꯕ ꯗꯦꯕꯤꯠꯁꯨ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ ꯂꯥꯏꯖ ꯆꯥꯛꯈꯨꯝꯗ ꯆꯪꯂꯛꯏ ꯎꯌꯥ ꯍꯦꯟꯖꯥꯡ ꯁꯦꯝꯃꯒ ꯂꯩꯍꯧꯏ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯗ ꯂꯥꯏꯖꯅ ꯎꯌꯥ ꯎꯔꯕꯗ ꯐꯠ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯕ꯭ꯔꯦꯀꯤꯡ ꯅ꯭ꯌꯨꯁ ꯑꯃ ꯂꯩꯔꯤꯅꯦ ꯎꯌꯥ ꯇꯨꯡ ꯑꯣꯟꯊꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯅꯪꯅ ꯄꯨꯔꯛꯄ ꯄꯥꯎꯁꯦ ꯀꯥꯏꯔꯕ ꯄꯥꯎ ꯅꯠꯇ꯭ꯔꯗꯤ ꯂꯩꯖꯗ꯭ꯔꯕ꯭ꯔꯣ ꯑꯀꯥꯏꯕ ꯄꯥꯎ ꯅꯠꯇꯦꯅꯦ ꯀꯩꯅꯣ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯣ ꯊꯨꯅ ꯑꯩ ꯈꯪꯗꯦꯗ ꯑꯦ ꯅꯪꯅ ꯄꯥꯎꯁꯨ ꯄꯨꯔꯛꯑꯦ ꯍꯥꯏꯔꯒ ꯅꯁꯥꯁꯨ ꯀꯩ ꯄꯥꯎꯅꯣ ꯈꯪꯗꯤ ꯏꯁꯣꯏ ꯁꯣꯏꯗ꯭ꯔꯣ ꯁꯣꯏꯗꯦꯗ ꯅꯣꯡꯃ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯁꯨꯝ ꯂꯦꯚꯦꯜ ꯏꯟꯀ꯭ꯔꯤꯁ ꯇꯧꯔꯛꯏ ꯀꯩ ꯂꯦꯚꯦꯜꯅꯣ ꯏꯟꯀ꯭ꯔꯤꯁ ꯇꯧꯔꯛꯏꯁꯦ ꯒꯦꯝꯒ ꯁꯥꯟꯅꯔꯕꯣꯅ ꯒꯦꯝ ꯁꯥꯟꯅꯗ꯭ꯔꯁꯨ ꯂꯦꯚꯦꯜ ꯏꯟꯀ꯭ꯔꯤꯁ ꯑꯗꯨꯝ ꯇꯧꯔꯛꯏ ꯀꯃꯥꯏꯅ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯁꯤꯗ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯇꯥꯗ꯭ꯔꯗꯤ ꯇꯧꯁꯤ ꯅꯪꯅ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯃꯃꯨꯛ ꯇꯧꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯑꯣꯏꯔꯦ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯉꯩꯁꯦ ꯑꯩꯅ ꯁꯥꯎꯕꯤꯔꯨꯅꯨ ꯁꯥꯎꯕꯤꯔꯨꯅꯨ ꯍꯥꯏꯒꯦꯅ ꯂꯥꯛꯄ ꯋꯥꯒꯁꯦ ꯀꯥꯎꯈ꯭ꯔꯦ ꯀꯣꯟꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯒꯦ ꯀꯥꯎꯅꯤ ꯅꯪꯗꯤ ꯊꯕꯛ ꯌꯥꯝ ꯐꯔꯝꯃꯤꯗ ꯑꯩ ꯍꯔꯥꯎꯅꯕ ꯍꯥꯏꯖꯩꯔꯣ ꯅꯪꯒꯤꯗꯨꯕ ꯍꯔꯥꯎꯗ꯭ꯔꯕꯣ ꯅꯨꯡꯇꯤꯒꯤ ꯇꯧꯔ ꯂꯩꯔꯕ ꯊꯕꯛꯁꯤꯗ ꯊꯕꯛ ꯌꯥꯝ ꯐꯔꯝꯃꯦ ꯍꯥꯏꯔꯒ ꯀꯅꯥꯅ ꯍꯔꯥꯎꯗꯣꯏꯅꯣ ꯎꯁꯤꯠꯇꯕ ꯀꯧꯋꯦ ꯅꯪꯒꯤꯁꯤꯗꯤ ꯑꯇꯣꯞꯄꯗ ꯎꯁꯤꯠꯇ꯭ꯔꯁꯨ ꯅꯪꯉꯣꯟꯗꯗꯤ ꯎꯁꯤꯠꯂꯤ ꯀꯔꯦꯝꯅꯕꯁꯨ ꯌꯥꯝ ꯍꯩꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨꯗꯤ ꯅꯪꯒꯤ ꯅꯃꯥꯟꯅꯕꯤꯅꯤꯗꯅ ꯑꯗꯨꯅꯅꯤ ꯆꯤꯟꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯀꯜꯂꯤꯁꯦ ꯃꯁꯥꯒꯤꯅꯤ ꯁꯤꯗꯤ ꯊꯕꯛ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯈꯤꯒꯦ ꯑꯗꯨꯒꯅꯦ ꯑꯆꯥꯄꯣꯠ ꯆꯥꯕ ꯆꯠꯂꯨꯁꯦ ꯑꯩꯁꯨ ꯈꯔ ꯌꯥꯎꯕꯤꯒꯦꯁꯦ ꯍꯩꯒꯗ꯭ꯔꯣ ꯑꯩꯁꯨ ꯍꯩꯖꯩꯅꯦ ꯐꯩ ꯐꯩ ꯋꯤꯌꯥꯒ ꯂꯥꯏꯖꯒ ꯊꯕꯛ ꯄꯨꯂꯞ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯃꯤꯟꯅꯩ ꯋꯤꯂꯤꯌꯝꯒ ꯂꯨꯁꯤꯟꯗꯥꯒ ꯀꯣꯜ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯤ ꯋꯤꯂꯤꯌꯝꯅ ꯕꯦꯕ ꯋꯥꯝ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨꯔꯥ ꯀꯩ ꯋꯥꯅꯣ ꯖꯤꯇꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯟꯗꯣꯃꯤꯒ ꯈꯪꯅꯔꯝꯃꯦꯉꯣ ꯑꯍꯥ ꯑꯁꯦꯡꯕ꯭ꯔꯣ ꯎꯌꯥꯒ ꯈꯪꯅꯩ ꯍꯥꯏꯁꯤꯕꯣ ꯈꯪꯅꯔ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯈꯪꯅꯕ ꯉꯥꯛꯇ ꯉꯥꯏꯔꯦꯅꯦ ꯑꯋꯣꯏꯕ ꯃꯇꯝ ꯈꯔꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯅꯤ ꯍꯦꯟꯊꯣꯏꯕꯤꯒ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯉꯟꯕꯒ ꯂꯨꯍꯣꯡꯅꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯂꯦꯞꯅꯔꯤ ꯖꯤꯠꯅ ꯊꯧꯔꯥꯅꯤꯌꯥ ꯑꯍꯧ ꯆꯦꯊꯣꯏꯒꯤ ꯂꯨꯍꯣꯡꯕꯁꯦ ꯅꯪꯗꯤ ꯁꯤꯗ ꯂꯥꯛꯀꯗ꯭ꯔꯥ ꯏꯕꯥꯏ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯉꯟꯕ ꯍꯣꯏꯗ ꯂꯩꯔꯝꯗꯣꯏꯔꯣ ꯗꯥ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯉꯟꯕ ꯍꯣꯏꯗ ꯂꯩꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯗ ꯂꯥꯛꯑꯔꯣꯏꯗ ꯐꯖꯅ ꯀꯦꯊꯔꯒ ꯂꯩꯔꯝꯃꯨꯀꯣ ꯀꯦꯊꯔ ꯂꯣꯏꯔꯦꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯐ꯭ꯌꯨꯆꯔ ꯀꯩꯅꯣꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯅꯤꯅ ꯏꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯗꯣꯡꯗꯣꯡꯗꯤ ꯀꯔꯝ ꯀꯥꯟꯗ ꯇꯧꯁꯦꯕ ꯑꯗꯨꯃ ꯈꯜꯂꯨꯈꯤꯅꯨꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯗꯥꯆꯧ ꯗꯌꯥꯏ ꯗꯥꯇꯣ ꯂꯩꯔꯤ ꯃꯣꯏ ꯂꯣꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯑꯩꯒꯤ ꯇꯥꯔꯦ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯀꯣꯏꯕꯩ ꯈꯟꯅꯕꯅꯤꯅꯦ ꯈꯪꯗꯦ ꯑꯗꯨꯗꯤ ꯗꯌꯥꯏ ꯗꯥꯇꯣꯟ ꯃꯣꯏꯅꯤꯗꯤ ꯀꯔꯝ ꯀꯥꯟ ꯇꯧꯗꯣꯏꯅꯣ ꯗꯣꯡꯗꯣꯡꯁꯦ ꯗꯥꯆꯧꯕꯨꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯦ ꯍꯣꯏ ꯂꯣꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯂꯨꯍꯣꯡꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯅꯦ ꯃꯣꯏꯒꯤ ꯑꯄꯥꯝꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩ ꯈꯪꯗꯦ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯑꯩ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯅꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯕꯅꯦ ꯑꯩꯗꯤ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯑꯗꯨꯝ ꯀꯧꯅꯤ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯒꯅ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯑꯃ ꯊꯤꯔꯣ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯑꯇꯩꯗꯤ ꯄꯥꯝꯗꯤ ꯑꯩꯗꯤ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯅꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯕ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯅꯤꯡꯉꯦ ꯑꯩꯗꯤ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯒꯦꯕꯀꯣ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯒꯦꯀꯣ ꯑꯩꯒꯤ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯍꯣꯏꯕ ꯌꯥꯔꯦꯁꯦ ꯑꯄꯥꯝꯕ ꯑꯃ ꯀꯧꯔꯣ ꯑꯩꯅ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯟꯖꯤꯟ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯔꯅꯨ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯝ ꯀꯧꯏ ꯍꯥꯏꯔꯁꯨ ꯀꯥꯟꯅꯗꯦ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯕꯕꯨ ꯀꯩ ꯀꯥꯏꯒꯦ ꯕꯥꯃꯣꯜ ꯅꯨꯄꯤꯗꯤ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯕꯁꯦ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯖꯕꯅꯤ ꯑꯩꯅ ꯊꯦꯡꯅꯔꯛꯄ ꯕꯥꯃꯣꯜ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯡꯗꯤ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯕꯁꯦ ꯄꯥꯝꯗꯦ ꯃꯩꯇꯩ ꯅꯨꯄꯤꯅ ꯕꯥꯃꯣꯜ ꯅꯨꯄꯥ ꯈꯪꯅꯕꯗ ꯕꯥꯃꯣꯜ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯃꯩꯇꯩ ꯅꯨꯄꯤꯗꯨ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯕꯁꯦ ꯃꯩꯇꯩ ꯅꯨꯄꯤꯗꯤ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯖꯕꯅꯤ ꯃꯤ ꯈꯔꯒꯤ ꯋꯥꯅꯤꯅꯦ ꯂꯣꯏꯅ ꯄꯥꯝꯃꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯨ ꯌꯥꯗꯦ ꯑꯩꯁꯨ ꯂꯣꯏꯃꯛꯇꯤ ꯍꯥꯏꯗꯦꯗꯅ ꯑꯩꯗꯤ ꯑꯗꯨꯝ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯒꯦꯕ ꯌꯥꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯌꯦꯕ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯀꯧꯕꯁꯦ ꯊꯣꯛꯄ ꯇꯧꯔꯣ ꯅꯪ ꯊꯣꯛꯄ ꯊꯧꯔꯥꯅꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯤ ꯐ꯭ꯌꯨꯆꯔꯗꯗꯤ ꯃꯩꯇꯩ ꯑꯣꯟꯗꯣꯏꯕꯤ ꯑꯍꯥꯎ ꯋꯤꯂꯤꯌꯝ ꯂꯨꯁꯤꯟꯗꯥ ꯀꯣꯜ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯤ ꯋꯤꯂꯤꯌꯝꯅ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯉꯟꯕ ꯍꯣꯏ ꯂꯨꯍꯣꯡꯗꯧꯕ ꯀꯨꯏꯗ꯭ꯔꯦꯅꯦꯀꯣ 2 days 3 days ꯃꯨꯛꯇ ꯉꯥꯏꯔꯦ ꯏꯕꯥꯅꯤꯒꯤꯗꯤ ꯀꯔꯝ ꯀꯥꯟꯗ ꯇꯧꯁꯦꯕ ꯀꯣꯟꯅ ꯈꯟꯅꯁꯤꯗ ꯍꯣꯏ ꯇꯥꯃꯣ ꯍꯧ ꯊꯥꯖꯗꯣ ꯀꯔꯤꯝꯇ ꯍꯥꯏꯔꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯕꯣ ꯇꯨꯃꯤ ꯂꯩꯈ꯭ꯔꯦꯗ ꯑꯃꯨꯛ ꯀꯩꯀꯩ ꯇꯧꯔꯛꯇꯅꯀꯣ ꯂꯨꯍꯣꯡꯕꯁꯤꯗ ꯌꯥꯝ ꯈꯟꯖꯤꯅꯨꯗ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯉꯟꯕꯒ ꯍꯦꯟꯊꯣꯏꯕꯤꯒꯁꯨ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯤ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯉꯟꯕꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯀꯨꯕꯣꯛꯁꯦ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯌꯥꯝ ꯇꯥꯏꯍꯦ ꯂꯨꯍꯣꯡꯕꯩ ꯋꯥꯐꯝ ꯈꯧꯗꯣꯔꯛꯏ ꯍꯦꯟꯊꯣꯏꯕꯤꯅ ꯂꯨꯍꯣꯡꯒꯗꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯣ ꯌꯥꯔꯦ ꯏꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯄꯟꯊꯨꯡ ꯌꯧꯗꯣꯔꯦ ꯀꯨꯏꯔꯕꯅꯦ ꯑꯩꯅ ꯉꯥꯏꯔꯛꯄ ꯏꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯄꯟꯊꯨꯡ ꯌꯧꯍꯟꯅꯤꯡꯗꯕꯅꯦ ꯌꯧꯈꯤꯗꯣꯔꯦ ꯀꯩꯒꯤ ꯈꯪꯗꯦ ꯀꯩꯗꯧꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯣꯕ ꯈꯪꯗꯦ ꯆꯣ ꯊꯝꯃꯒꯦ
तुमगे हाइरो तुमजरो गुड नाइट मचन गुड नाइट दांगन कुल थमनख्री मंगलना चे आरतीना हाउ लुहोंबला ओइड्रो केथरगा लाकेना ड्रेस का खनबा लोइरकानसिदा लुहोंबला ओइड्रो काइना बित्तेकबो वा हाइरो चेन इहेन हेना केरगा लाउ मसक फजब्रा येंगेबा आइबु याम थीब्राने थीदेदा काइनादा हेना फजरगा लाउबा यादे हे दुदी कइगे लुहोंबा नुमितदे काइनाना हेना फजानदोइनी चेचेदी फजानबा याद्रो हाइसे मी मयामना इंगोंदो होप अमुक जासिलागा नोंगानबदा उनाराकांदा नुपाना खंगदना चेनखिबदो अदु तारदी अइ दुम सिट्रेने सिटनिदी दुम हाय नंग मसुबा नचेसे नुपा फंग्रे खंगलदी नुपा अमता थीबिरकपा याबनी चे सिंगल नुपा अमता फंग्रेने अदुदी अइ सिट्रेने अइ द ngaira mali single nupa se नुपा फंग्रदी नंग तारेने इजे सिममा आइसु नुपी फंग्रदी इचेदा तारेने वारी नुंगाइरी बानी हाइजिंगपोट हाइंगने हाइबा नुमितुनी हेंथोइबी लुशिंदा मोय अनि वारी सानदुना लेरी हेंथोइबी की फोन द कॉल लाई हेंथोइबीना हेलो पुंग अमा मखाय अदाइदा हेंथोइबी लंपाक त थोलाई हेंथोइबी लंपाक मयादा लेप्तुना लेबदु वारा माली उरुम लेरिबा अदाइदा फमथारई हेंथोइबी कुइना लेसिलकबदुदा वारादुना युम चंगलगी खंदुना हौगलई मफिसु फटफट कन्थोई तुंगदगी मकोकता कईगुंबा मने थमलई लेपलंबदगी हाइथरई हेंथोइबी नुपीदुना हातपमगदी हाद्रबनी सिर सिजरे हिंगलगा हिंजरे नराइबगनी रेस्पेक्ट हाइबदुमदी थंबीबनी नंगोंदा वहादी मयाम ले नफमदा हाइनिंबा अदुबु हाइराय खनखिबना तो इन नफमदा तालोय खनख्रे वहाइसी हराव हरावना नोगलई मागी निंबा थुंबगी मौंगदा थाजा मखा तारई अहिनदी हाना हाइजबनी नंगा लुहोंगनु हाइदना यादेने दातम थिनगनबदो वहजबा ताबनी नंगसु सिबा जंबा तंबा ngamte नंगना सिरसु हिंगलसु एंगोंदा थोइदोक्ते अइना खनखिबदी फंगलबनीना मागा लकमिनरिबा नुपादुना हाइरई चलसिरा लेकाइगी मी मुक थोलक्तना चलसे अइना निंजबा थुंगला हेंथोइबीदा कॉल तौरईदु थाजनी अतै नते हेंथोइबीदा उनसे हाइबसु थाजनी ngसाइना लाए मोय अनि थवैने हेंथोइबीगी मौंग मतौ गेंगदुना लेबनी मोय अनि थुना गाड़ी थौदुना चटखी सोमदा इमुंगी मी खैना हेंथोइबी थीरी अदुबु फंगदे थीबा याबा थीरी फंगद्रबदुददे पाखतनरकले लुसिंदा ngसाइ हेंथोइबीना हाइरंबा मयामदो हाइदोकदे तुमिन्ना ले लुसिंदा गेटलोमदा थोरई लुसिंदाना ममा गेटलोमदा थोरो लुसिंदा पाखतख्री अदु उबदा हेंथोइबी थीरंबा सिंगदुसु गेटलोमदा थोरई लंपाकलोमदा लोइना लाकनै खुदकतो हॉस्पिटलदा पुखली नुपा मयुमदसु पाउ पेखी नुपा मयुमगी मी खरा हॉस्पिटलदा लाई लुसिंदा कपतुना तोंगानना लै तोमथन ngनबगा विलियमगा लुसिंदा लेरिबा अदोमदा लाई तोमथन ngनबा लुसिंदा दा हंगलाई कमाय तौख्रिनो लुसिंदा कुइना लोटपा ngamdrei अदुना वादुमाना हाइदोरक्लमी ngसाइ थाजदो कॉल तौरे हेंथोइबी बानी लेरिकांदा हेंथोइबीना हेलो थाज तबलब हाइरई हेंथोइबी नट्रो मानी कना ए थाजनी ओ कई लेरेगे नंगदु लुहोंगदोरे हाय नंगा वारी सानानिंगबा कई वानो हायो इबानी उनरगोइना सानासे फोनदा हाइबसे नुंगाइतेबा होय कॉल थमख्री लुसिंदाना नुपे नंग थौनुबा असुक फजन हाइरागा कमाय यारोइदुनो अदु ओइरसु थोगेबा नुपे लुसिंदा कबली हाइरई नुपे नंग फतनुंगदा थोदे हेंथोइबी मखुतना लुसिंदागी पी दैथोकपिदुना हाइरई केम तौरोइबा पाखतकनो नंगना कपसे नुंगाइतेबा नुपे कपकनुको हेंथोइबी थाजना हाइरकपा पुंगदो तारदुना चटनबा हौगलई लुसिंदा कबली हाइरई नुपे हाउ लुसिंदा की पीते थोक पीदुना मखा तरई
kapkan hairaga kaparui ai chaluki ko nupe henthoi bi thokri Lucinda di henthoi bi ki khanbada pakhat pa phawi Lucinda wari liba loira kanda amuk hena kaplai William na ba kapkanu si kem toroi ben thoi bi Lucinda kaptuna hairai aina chatkanu haibane nupida mana namdana chatkrine ba yam phatte aina haiba yada bi ta chatkrine chalamdai de gona kapkanu hairambani aisu kapu ya ikibane aisu amuk tangdi mana haiba inda yaina masu aina haiba inda chatkrine ba kapu ya ikibane kappe ei kapta bagamche tomthen nganbana kapkanu sinuaite kem toroi ba hauju papu thorok wakal yam boy kapta bagamche bem tosi tomthen nganbana thajado aingonda sukol torame lohongbagi det leplaba matungda kayarino tomthen nganba wari tu lere thajana hello kana thajane henthoi bi kananga lohongbagi det lepna de haije chumbra chumi aigi wade henthoi bi lohongana khaige atopa nupi ge lohong nupi letragana aigi lohongasi yam ngamina nangde aidi henthoi bi nataba nupi ge lohongai phari phari noi ni ge lohongba kamdogi yengasi han hayogi sori thaja kolga ki tomthen nganbana thajan hairisa sini William na yam paktina madia khaigi nangdi henthoi bi da haijaba aina wari do hairuni adu tum khanjinduna laigini mana Lucinda na adu ki wari do tosi kona sanase henthoi bi hausa puthorok tri yam pakale